दाई प्रतापपुरहीन सात वरन के रूप बना के चले गुरु अमरदास में। हाँ। बाबा अमरदास शेष के अवतारी हे। अच्छा जी। दाई रेवती रहिस रुक्मणी तो गुरु अमरदास बलराम रहिस। हाँ। बालक दास गुरु कृष्ण रहिस। कृष्ण रहिस। ये रूप हा ज्ञानी गुरु आय, जे दिन शरण मांगे रहिस। हाँ। गुरु अमरदास पलंग में पौड़े जाए, दाई सथरा हे ते जा बेटी, ये दे बेटा के चरण के सेवा ले ले। ले ले। दुआरी में नान के दाई सथरा चल दिस घर में, अउ प्रतापपुरहीन हे आज सुंदर आरती साज के आरती लेहंव कहिके गुरु के अमरदास के जहाँ पलंग में चले। चले थे। मनखे रूप तो माता के रहत ला दिखाए, तब काय करे जानथस? का कहत हे? सर के भैया। हाँ। शेष नांग के रूपा गुरु पलंग उठ गे भैया जी। जय हो, जय हो, जय हो। ए प्रतापपुरी। हाँ, हाँ। अभी मैं नहीं तोर लायक हूँ। नहीं हूँ लायक। मैं सिद्धि करत हूँ। हाँ। पांच तत्व के मोर पिता हे, मैं सात तत्व बना हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ देखे, देखे हाँ तोर चाल ला सात रूप लेके आवत। सात रूप लेके आवत हे। एक ठन रहिते त भला तैं, हाँ। हाँ। शिष्य के रूप में तोर चरण दे देते। जय हो, जय हो। तैं तो अपन सातों रूप ला छतरंगी तैयार करे कलकलावत हस। हाँ। शेष रूप बना के नौ फेर काढ़े अमरदास। वाह, वाह जी। ये मारे फुसकारी गा पलंग ला। दाई सफुरा बचाओ कहे। सनफन सनफन कापत कापत थारी छूटे। हाँ। अउ दौड़ जाके सफुरा ला गला लगा के पोटार ली, बचाओ, बचाओ कहे। बचा ले। का होगे बेटी? हाँ, हाँ। पलंग में जाके हे साहेब सुते हे कहिके। हाँ। चरण लेबे कहे। हाँ, हाँ। वहाँ चरण के जगह कहाँ धरम तक हमर नहीं हे, नारी धरम में गे हे तेहू ह। तेहू नहीं हे कहाथे। एक ठन सर्प के फेन होती त सह लेतेंव दाई, नौ फेन के काढ़ के मार मारिस हे सन्नाटा। हाँ। मैं नहीं रह सकेंव डर म दाई, तोर बेटा नहीं हे तुहर घर म, काय से देवता मानत हव, तेहा पलंग म उम्ह गे हवय मैया कहे भैया। वाह, वाह जी। बेटी, संत घर आहस अइसना कहाथस, संसार में अन्न फर जाही, तैं लबरी हवस तैं ह। हाँ। तोर बात में मोला परतीस नहीं हे, चल मैं जाके देखत हूँ। नहीं, नहीं। माता मोर आवत हे कहिके फेर अमरदास गुरु मानव रूप ला बना के प्रेम के साथ में आज पलंग में पौड़े हवय गा। वाह, वाह जी। कहे बेटी छलनी। हाँ। ये गुरु घराना में आके छल कपट करत हस, बेटा साहेब अमरदास सोए हवय, मैं देख के आवत हूँ, ये दे जा बेटी, कहे भैया। वाह, वाह जी, वाह, वाह, वाह। थारी ला नान के उठा के फेर साज के देइस। हो। दाई प्रतापपुरहीन फेर कइसे आवत हे? कइसे आवत हे? आंसू बहावत दाई प्रतापपुरहीन। हे ब्रह्मचारी ए। सुनव ना। आओ। अरे मोला नारी धर्म ला एक बार तो चरण ला धोवन दे दे। आहो। अमरदास गुरु कहे नारी में बहुत देवता गण हारे कहिके सुने हव। नारी में बहुत शक्ति हे कहाथे। मोर चरण ला कहूँ तो एके बार म दे दूँ, कहूँ मरे जियल पकड़ ले, कहूँ चरण ता छूट नहीं चाही। हाँ। मैं छीने नहीं दंव। हाँ, हाँ। अब मनमाने आँखी ला मुदे मुदे रोवत रोवत आवत हे, रोहा त स्वीकार कर लिही। कर लिही, कर लिही। नांग के रूप ला छोड़ दिस। हो। नरसिंगा रूपा गा बना के खुचे। हाय। मत आव। हो। मोर रूप ला देख ले दे। देख ले मोर रूप ला। दरवाजा में जब पहुंचे ना, हाँ। मारे फुसकार पलंग के कपड़ा लत्ता सी। वाह, वाह जी। दाई प्रतापपुरहीन कथे नरसिंह रूप में जब कूदे धरिस ना, ओ। नइ बाँचव मैया तोर बेटा नोहय दे कहै ना। सुन लेबे दाई नइ चरना मैं तो लेंव। नइ बाँचव मैया दे। सफुरा स्वाद चढ़ा के देखथे, वाह वाह बेटा, छल कपट करत हस। वाह, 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 वाह। अरे पराए के बेटी ला शादी करके भांवर परा के लाए हस बेटा, कम से कम तोर गोड़ ला तो चरण ला धोवन दे देते। अमरदास माता पिता के आज्ञा कर ले गा। वाह जी। हे अमरदास, हाँ। काबर अइसना करथस साहेब? हाँ। कम से कम एक दिन बर तो ओला चरण ला दे दे, नारी धरम ला निभावन दे। हाँ हो। ए दरी जाही, मोर बात ला मान जा लाला। मान जा बेटा, मान जा गा। एकरे कारण मैं प्राण ला तियागे रहेंव, अगर मोर बात ला स्वीकार नहीं करबे ना अमरदास, हाँ। त अब मोर घर संभलैया आगे हे, सोच ले बेटा। सोच ले। माता के बात काट नहीं जावय, गुरु अमरदास मानो के मानो रहिगे। दाई प्रतापपुरहिन आधा डर आधा बल करत गइस। वाह, वाह जी। ए बेटी। हो। ओह नरसिंग रहय त सर्प रहय त कहीं रहय, आँखी कान ला मुंद लेबे। हाँ, हाँ। एक तीर पलंग में पउर जाबे। पउर जाबे। जा मोर आज्ञा पालन कर कथे। हाँ। सास के कहना ला मान के दाई प्रतापपुरहिन आए। हाँ। अउ नइ चरन देवत त झन दे के थारी लुही मेर मड़ा लिस आत्मा रूपी। हाँ। बगल में दाई प्रतापपुरहिन खंग मारे तेकर बगल में, हाँ, लेट गे। हो, हो, हो। ई अमरदास बड़ा सोचे भइया। वाह, वाह जी। अब का करंव, का धरंव, मोर दाई ह प्राण ला ले दिस, बाकी मैं नइ रहंव, मोर शक्ति पूरा नइ होए, कहिथे भाई। व्याकुल हो गे भइया। अरे अमरदास वहाँ ले दाई प्रतापपुरहिन के 12 बजिस। हाँ। तेल हरदी रात दिन के चढ़ई चिंता म नींद नइ परे रहे, 12 बजिस ओकर नींद सन्या गे। हाँ, हाँ। उसी टाइम गुरु अमरदास हा नांग के रूप बनाए। मनखे रूप बनाए। अउ नांग रूप बना के निकल के दरवाजा में अपन भूष भेषण के रूप बना के सत्या सुमन घोड़ा। हाँ, हाँ, हाँ जी। बैठे शब्दन तुरंगी के घोड़ा के सवार में निकल गे राते रात भइया। कहाँ दलहा पोड़ी आए, दलहा पोड़ी पचरी धाम होते अमर टापू। हाँ। दाई प्रतापपुरहिन जब कलथे नींद खुले, सुबे होगे, दरवाजा बंद रहय। हाँ, हाँ। दाई सफुरा ठकठकाथे, बेटा बहू आज आनंद हे कहिथे, कुछ दिन म अतेक टाइम होगे, 8-9 बज गे, गुरु धर्म के काम बहू नइ उठे ये कथे भइया। मारे आवाज अइसे कपाट ला टप ला प्रतापपुरहिन फुट। हाँ। अमरदास कहाँ हे बेटी? कहाँ हे? कतका बेर कहाँ गे हे मोला पता नइ हे दाई, ये दरवाजा ल मैं खोले उले नइ आंव, निकले नइ आंव। केती बर लगे हे त मैं देखे नइ आंव। कस बेटी तैं जानबे कइसे नहीं वो कहे प्रतापपुरहिन वही समय में जब ध्यान लगा के देखे तो कहे तैं जब घर ला छोड़ दिए मैं कहाँ ये घर में रही हूँ। वाह, वाह जी, वाह, वाह जी। उसी टाइम, हाँ, प्रतापपुरहिन, हाँ, उठे हे, मुँह कान सुंदर करके अपने भवन के स्तुति करे, माता पिता के प्रणाम करे, दाई, हाँ। तोर बेटा घर में नइ हे, बाहर निकल गे हे, जेन बेटा बर लाए हे ते बेटा बाहर निकल गे हे, मैं जात हौं ओकर पीछू पीछू। जात हौं। ओ तो रूप धारनी हे। हाँ। मानव रूप ला बल दे। हाँ। अब बलद के पवन के रूप लेके अमरदास गुरु के पीछे, हाँ। सत्या सुमन घोड़ा में जाके बैठ गे। बैठ गे। घोड़ा में बैठे अमरदास गुरु बड़ा चिंता हो गे, अमर टापू होते हुए ते कहाँ निकल गे? कहाँ हो निकल गे? चरण धोए बर ना, अमर टापू आगर नंदी हे तेन ह उपला गे। हाँ। हे गंगा, नारी के दुख ल नारी चिन देख ले, मोर पति के पीछे बैठे चरण एक दिन बर नहीं दे, रोक तैं पूरा आ जा कथे। हाँ, हाँ, हाँ। गुरु अमरदास के लिए पूरा आ गे एकदम नंदिया बाढ़। हाँ जी। अमरदास कथे, टप ला रूप ला बल दिस। हाँ। ऊपर डहर घोड़ा ला ढील दिस। हाँ। अउ नांग होके सलमल सलमल नहात। ओहो। दाई प्रतापपुरहिन देखत रहय, वो तो नहा गे, अब मैं कइसे करंव? कइसे करंव? वहू नांगिन बनिस आज कूद के गा, दोनों कूदिन त देख तो धार हा एती एती बह के बिचहा रिघड़ा माड़ गे भइया। टिपरा हो गे। दोनों के दोनों वहां ले कहाँ आइन, भक्ति करिन, दोनों श्वास बैठे अलग-अलग, अउ दोनों वहां ले अमरदास कथे, अब कइसे करंव? प्रतापपुरहिन हा ध्यान लगा लिस, अब मैं फेर चलत हंव। हाँ, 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 हाँ। गुरु चटुआ धाम बर आगे। हाँ। दाई प्रतापपुरहिन ओकर पीछे पीछे वहू आगे। हाँ। गुरु अमरदास मोर 2.5 दिन के समाधि। समाधि। दाई प्रतापपुरहिन हा विचार लगावय। भाई। त काकर मेर छोड़िस? हे संत हो, हाँ। मैं तुहर बर अमर नाम लेल जात हों, जइसे मैं रूप बदले के नाम जानत हों, तइसने तुहर बर मांग के आहां। हाँ, हाँ, हाँ। ई अमली के पेड़ मा घोड़ा बांध दिस। बांध दिस। करन, विक्रम, गोरखनाथ, जंजरल नाम के ये तीनों चारों झन मुखिया के पास मा लाश ला छोड़ के चल दिस। चल दिस भैया। ढाई दिन के बाद में मैं हा अमर नाम ला लेके आहां, रूप बदले तुहर बर पावर। हाँ हो। ढाई दिन तक लाश के रक्षा कर। जय हो, जय हो। अमली पेड़ में आसवज बंधाए हे। हाँ हो। गुरु हे तेन सतलोक पहुंच गे, वहां बर नाम के रूप बदले के पावर सहस्त्र रूप के लेके आके मांग के चंदा सूरज के प्रकाश लेके अब वहां आइस। हाँ, हाँ, हाँ। सिमगा में पता चल गे भैया, वहां चटुआ धाम में लाश ला रखे हे करन, गोरखनाथ, विक्रम। वाह, वाह जी। वो मर गे तेकर लाश बस्सावत पारे संसार म नइ होय, तइसना करत हे, हल्ला गुल्ला होके सिमगा थाना से पुलिस गे हवय भाई। वाह, वाह जी। अब पुलिस जाके ना, हाँ, हाँ। गुरु अमरदास ला दफना दिस। हाँ। 16 फीट के गहिरा में एकर समाधि, एकर लाश ला हेरे झिन सकय। हाँ। बड़े बड़े शिलाधर पथरा ला डार के, हाँ, अमरदास ला दफना दिस। वाह, वाह जी। अउ दफनाए के बाद में अमरदास के जो शिष्य हे तेन चंदा सूरज के प्रकाश गरगर, गरगर, गरगर आके जे जगह रखे रहय अमली पेड़ में, हाँ। नइ पाइस। समाज ला पूछे, कहे गोरखनाथ, कहे, हाँ, राजा नल, कहे विक्रम संग, हाँ, मोर लाश कहाँ हे बताओ? हाँ, हो, हो, हो। का करन बबा, मरे आदमी नइ जागे, दू दू तीन तीन दिन ला राखे हे। सिमगा थाना के पुलिस आके धमकी चमकी दू चार डंडा दे के तोर लाश ला उठवा के दफनवा दीस कथे। वाह, वाह जी। मैं भार लेके गे रही हूँ। हाँ, हो। तुहला कुछ भी कर डरतिस, मैं हा जिंदा कर लेती। जिंदा कर लेते। अब मोर ठाठ हा नइ हे, मैं कहाँ जावं? अमर नाम लेके रूप बदले के पावर लाए हंव, शक्ति तेला कोन जगह छोड़ंव, बतावव, कहे भैया। वाह, वाह जी। बाकी मोर लाश कहाँ हे, तेला, हाँ, बता, कन जगह देहो, चलो कथे। तो चारों झन संत मन गिन गाँव वाले मिलके, "ए बबा डारे हन।" हाँ, हाँ। अब जावव कथे। हाँ। जाए के बाद बबा अमरदास, हाँ। धरती में अंदर समाए भैया। वाह, वाह जी। लाश में जावय तो शिलाधर पखरा ला उझेले नइ सकय। हो। लाश के अंदर में जाके फेर रूप ला बदले, नांग रूप छोटे से बना के, जहाँ अमरदास वहाँ ले सुरुंग करके निकल गे गा। वाह, वाह जी, वाह। निकले के बाद में हाँ। गुरु अमरदास चारों तरफ ला देख के डंड फुकार के रोवे। हाँ। दाई सफरा, ओए। मोला घर ला छोड़ा दे दाई। हाँ, माता। प्रतापपुरहीन। हाँ। तैं मोर पीछे ला नइ छोड़े हस, तैं मेर बइठे हस। हाँ। प्रतापपुरहीन परन करे चल चेताई, देख मोला चरन नइ देवत हस। हाँ, हाँ, त हाँ। महूँ तोर से दूर जात हँव, तोर ला कोई कमी नइ हे। प्रतापपुरहीन बारा डेरा में निकले। हाँ। अउ जबे तैं तोर समाधि जाग लिही आबे, तैं मोला मनाबे, चिल्लाबे, तबेच मैं उठिहाँ। हाँ, जी। ये अखंड समाधि चटुआ धाम ला जाके दाई प्रतापपुरहीन हा देख तो समाधि डाल दीस भैया। वाह, वाह जी। एक दिन देखिन, दू दिन देखिन, ढाई दिन के अंदर में अमरदास ला दे रहिन, तइसे ढाई दिन के अंदर में प्रतापपुरहीन श्वास ला उतारबे नइ करिस। हाँ। मोर पति आही त मोला जगाही, मैं किसी के बिगर नइ जागंव। हाँ। ओहे बारा डेरा में दाई प्रतापपुरहीन के समाधि वहाँ लग गे। हाँ। अउ गुरु अमरदास के चटुआ में, बाकी नांग रूप में निकल गे। हाँ, हाँ, हाँ। अउ नांग रूप में निकल के का कथे? का भजन गावत हे? झोंक लव श्राप सतनामी समाज, मोह चंद बगरा, नान नान बात बर मारिहव झगरा। हाँ। कोदो पैरा के बेंठ मोर सतनामी के एकता फेंट नइ होवय, ये गुरु अमरदास के बानी हवय कथे भैया। वाह, वाह जी। बोल दे अमरदास साहेब की। हाँ। दाई सहोदरा के शादी होगे, गुरु अमरदास के होगे शादी। हाँ, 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 हाँ। बालक दास के शादी नवलपुर ढारा से भाई मीरा माता ला नान के सुप्रत कर दीस। सुप्रत कर दीस। बाबा गुरु घासीदास कहे, अमरदास के समाधि होगे बेटा बालक दास, तैं राज ला संभार बेटा, ये हाथी में बइठ के जाव रावटी लगा कथे गा। वाह, वाह जी। अमरदास रावटी हाथी में निकल के रावटी करत करत ही दड़हा पोड़ी पचरी धाम होवत। हाँ। चिलहुरा मैदान होवत। गुरु बालक दास सतनाम के डंका बजावत आज राजनीति ला पाइस भाई। वाह, वाह जी। समय में देख तो अंग्रेज शासन के राज में जहाँ बालक दास समाधि सटाइस तो अंग्रेज शासन दिल्ली में पहुँचे हवय भैया। वाह, वाह जी। राजा अंग्रेज कथे, बालक दास, हाँ। तैं सबला बहला के फुसला के देवी देवता अन्न पथरा मूर्ति ला, हाँ, हाँ। तैं नंदिया तरिया म तोर बाप फेंकवाइसे। वाह, वाह जी। अउ तैं हा सतनाम मानो, सतनाम मानो, अइसे कहिके तैं राज करत हस, त एकर रहस्य बता, सतनाम क्या है? क्या चीज है? राजा मुगल मोहम्मद गोरी ला कथे, सुन ले भाई। हाँ। सतनाम में वो पावर हे, सब जीव ला शक्ति देना, एक समान मानना, किसी ला दुख दंड नहीं देना, सबके खुशियाली देखना, ये सतनाम धर्म है। अउ तोर धर्म का हे? का हे? पराए के नारी लूटना, पराए के बेटी लूटना, पराए के चीज ला हरना, हाँ। पराए के राज नंगाना, हाँ। जीते जियत एक दूसर जीव ला कसौटी देना। हाँ, हाँ, हाँ। ये राजा का काम उचित हे नहीं? नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं है। राजा मुगल शासन हाँ, समझ गे। हाँ, मुगल शासन। आके भंडारपुरी में देखथे तो सब ओकर बात ह सही रहय, सतनाम के डंका, एकता के डंका बजावत रहय। राजा मुगल शासन, आज से मैं नहीं राज चलावँव, तोर कहाई ह अच्छा ये, मैं पर के नारी, पर के बेटी, पर के राज, हाँ। पर के धन संपत्ति ला मैं नंगा नंगा के हड़प करके मैं तकलीफ देवत हँव, मानो हो के मानो ला मानो नहीं समझे। हाँ। बालक दास, तबल बरछी हथियार राजा के सवांग अपन मकुट के बराबरी इनाम के उतार के बालक दास ला दिल्ली से सुप्रत कर दिस। हाँ, हाँ जी। वहाँ दिल्ली से सुप्रत लेके आए अउ हाथी में सवार होके बालक दास बाबा रावटी करते कहाँ चिल्हुरा नाव के गांव में पहुंचिस। हाँ। ओहू समय का होवत रहे गुरुजी? का होवत हे? आज एक झन विशालदार बिस्मत कन्या के चार पुत्र अउ कालरा धुकी बीमारी में खतम होगे रहय गा। वाह, वाह जी। दो दो झन बालक ला, सुकुल सिलाल ला एक जांग, सरहा जोधाई ला एक जांग। हाँ। अउ चारों के गर ला पोटार के अपन पति के जाने पास में रोए लगिस। हाँ। रोए लगिस। अरे महामत रसपूत वहाँ पहुँच गे, तैं चिंता मत कर बिस्मत। वाह, वाह जी। मोर घर में औलाद नहीं हे, ये तोर चारों बालक ला मैं पालिहँव, ये दे मैं तोर छत्र छाया दे देहँव, मोर धन संपत्ति में ये तोर चारों पुत्र ला बैठारिहँव कहिस भैया। बैठारहँव कहाथे। आंसू ला उहू जमाना में जब राज ला सुनिस ये महामत गोरी सौंप दिस, त मोर काहे बेटी बेटा नहीं हे। हाँ। वो रसपूत हे तेन हा ओकर आंसू ल पोंछ दिस। पोंछ लिस कहाथे। पोंछ ले। दोनों झन पोंछ ले। साफ कर ले। ये जगह में मोरो बेटी मोर मुँह ला पोंछत हे, दाई भइगे कहिके। ठीक कहाथे। अब वो ना बड़ा सरहा जोधाई मन ला तैयार कर दिस। हाँ। अशोक अउ दिनेश ठाकुर में परिवार में शादी होइस कहाँ? हाँ, हाँ, हाँ। औरा बांधा में। हाँ। तो सुकुल सिलाल सरहा जोधाई ला ले गे बराती। हाँ। अउ धाएक बेर होइस उहाँ खाना पीना ल दिस, त वो सरहा जोधाई सुकुल सिलाल खाना नहीं पाइस। वाह, वाह जी। गर, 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 वो ठाकुर समाज के आके घर ला दूधे दूध के खोवा लेगे, भिजोए चना भाई। वाह, वाह जी। खिला पिला के बरात के बढ़ौनी होइस तो सुकुल सिलाल सरहा जोधाई घर से ऊपर उछाल मार के घरतिया ला हरा दिस गा। हरा दिस भाई। औरा बांधा वाले के मन घूम के देखिस। हाँ। ये सबो घराती बराती दोनों ल हरा दिन एमन चारे झन। हाँ। एक समय ओकर खाना पीना ल देखत रहय, पीछे पर। जय हो। ये हमर रसपूत ठाकुर समाज ए। वाह, वाह जी। अउ ये ह सतनामी के लइका ए। ओहो। एला हमन राते रात हाँ। चारों झन ला मारबो कथे। ओहो। ओला सुन डरिस वो ठाकुर, त मोर सेवा के का मतलब होही कहिके। वाह, वाह जी। राते रात भंडारपुरी ओमन ला पहुंचा दिस अउ गुरु बालक दास ला सुप्रत कर दिस। सुप्रत कर दिस। मोर सेवा ह अनर्थ जाही, तेकर ला चल तोर गुरु गोसाई के घर में भंडारपुर पहुंचावां। चारों ला पहुंचा दिस, पहुंचाए के बाद में अपन घर मा गय गा। वाह, वाह जी। लेकिन लइका मन कथे, हाँ। सरहा जोधाई सुकुल सिलाल, हमन तुहिल माता जानेन, तुहिल पिता तोर घर पले हन। हाँ। अगर तोर मारहू अउ हमला मारहू कहे, तेकर डर म तैं लाए हस। लाए हस। तोर मारने वाला ला सुनबो। हाँ। हमन ए संसार में ओला जिंदा नइ रखन, ये हम सरहा जोधाई सुकुल सिलाल परन करत हन। परन करत। जाथे। यह विधि कहिके आत्मा रूपी, कोई जाने नहीं, आत्मा रूपी ओला चरण ला पकड़ के ओला विदा दे दिस। अच्छा, अच्छा। ओ दिन कामा चलाय, घोड़ा में, घोड़ा में। हाँ। घोड़ा में बइठ के राते रात औराबांधा आगे। हाँ, जब सलाह होके गांव वाले मन आइस ना, तो वो चारों झन ला नहीं पाइस, तो वो ठाकुर ला, रजपूत ला मार मार दे। मारिस हे, आवाज हा सुन गे, कहे हमर पिताजी ला मार डरिस। कुछ दिन बालकदास के राज हे, त उही मेर कथे, हमला एक दिन बर छुट्टी दे दे बबा। दे दे जगह। कहाँ जाहूँ तोला नहीं बतावँव। हाँ, हाँ। मात्र एक दिन हमर पुराना गांव दर्शन करके आबो, एक दिन बर दे दे छुट्टी कथे। हाँ। एक दिन अउ एक रात के। हाँ, हो। जाओ भाई। हाँ, हाँ। राते रात पहुँच के चारों भाई ठाकुर परिवार मारे रहय तेला पूछ के भइया। वाह, वाह जी। प्रथम मार ठाकुर परिवार के सरहा दोधाई सुकुल सिलाल कर दिस। वाह, वाह, वाह। अउ राते रात आगे किसी ल पता नहीं चलिस। नहीं चली। एक समय में गा उही साथ में बालकदास राउटी गे रिहिसे। हो। एकर मरइया संसार में नहीं हे, मारने वाला ठाकुर परिवार ला एकर पुतरा पाले रिहिस, वही मन आय, खुदे वो ठाकुर परिवार ला जानकारी रिहिस हवय। वाह, वाह जी। समय देख के गुरु बालकदास के राउटी हो। चिल्हुरा से पीछे पर गे। वाह, वाह, वाह। चिल्हुरा से पीछे परते परते बालकदास ला पता चल गे। हो। औराबांधा में जहाँ पहुँच गे, जब चिल्हुरा में घेरा परिस ना, हाँ, हाँ। तो सरहा जोधाई मन के लड़ाई होइस, तो ओला फेंक दिस, जा गुरु तैं हा कहिके। वाह हो। सरहा जोधाई लड़के लड़के हाँ। सिर हा कट गे रहय, तब ओला कई सेना ला वो टाइम में संहार कर दिस। वाह, वाह जी। बिना सिर के सरहा जोधाई मन लड़े हे शक्ति के द्वारा। हाँ। जब सरहा जोधाई गिर गे, हाँ, हाँ। गुरु बालकदास औराबांधा के गौहारी में आके लुका गे। लुका गे। वो गांव के खाना देवइया भंडारी ल कथे, तोर परिवार सहित आग लगाबो, खतम करबो, तैं अपने आवाज में बोलबे, सरहा जोधाई अन बबा आगे अन कहिबे। वाह, वाह जी। वो गुरु ला कहे, हमन सरहा जोधाई अन, जीत के रन ला आगे अन बबा, चारों के चारों, तैं कहाँ हस बताना, गुरु कहे भइया। आवाज भरत हे। हाँ बेटा, सरहा जोधाई। हाँ। ये दे हवँव कहिके उठे अंजोरी रात में दग दग ला। हाँ, हाँ, हाँ। तो वही समय का करेगा? हो। चारों मुड़ा ल भइया बइरी मन टूटा परे। थर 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 गुरु हा होवय। तबल बरछी हथियार के मार मुटका चटकन गुरु झोंकत हे। अउ काय कहे, हाय बेटा सरहा जोधाई, हाँ, हाँ। हाय बेटा सुकुल सिलाल, तैं जाने मैं तोला बरजे नहीं पाएँव बेटा। हाँ हो। सतनाम के नाम हा मार के मारे छूट गे। छूट गे, छूट गे। थर हो गे मार में लिथर, तो कथे तुहला मारने छे ना। हाँ। सबो मारइया चरण में गिरव भइया। ए भाई। सबो मरइया चरण में गिरे। हाँ। बाबा जी के चरण में गिरे, फेर बाबा जी रूप ला देखाय लगिस, देखो मैं कोन हूँ। जय हो। 24 अवतार गा देखावत हवय। चलो। बैरी मन जगह जगह छिपे रहय भैया। रागी गुरु। 24 अवतार के रूप ला देखा के चरण ला जब पैर ला लंबा करके देखो मैं कोन हूँ। हाँ। ओहो, हमर परमात्मा ला मार रही हूँ। हाँ, हाँ, हाँ। ऐसे कह करके फेर पछतावा आके मार के मारे गुरु। हाँ। गिर गे लथर होगे, समाज ला पता चलिस, दिन के होगे त गुरु के लाश ला लावत रहे। हाँ, हो। गुरु मार के मारे हाय हाय आंसू बहावत। हाँ। दाई प्रतापपुरहीन जान डरिस। हाँ। कहे, तैं काला लेके आथस? हाँ। अरे जे समाज खातिर रक्षा करे बर आए रहे, वाह, अरे तोर चारों बाहू गिर गे। हाँ। तो काकर बर तैं कोन मेर राज करहूँ कहिके आवत हस? तैं भी अपन शांत हो कहि दाई प्रतापपुरहीन ह। जय हो। अरे मुलमुला ग्राम मेर गे रही, छाय में पेड़ पौधा के उतारे रही, उही जगह अपन शरीर ला भैया तैयार करके उड़वा दीस गा। जय हो। ओकर ठाठ ला वही जगह गुरु मन दफना दी। गुरु के लाश ला दफनाए भैया भंडारपुरी में, देख तो रोना पर गे। हाँ। दाई सफरा देख तो भैया बाबा घासीदास, दोनों बेटा गए तो अगरदास के शादी नवलपुर ढारा मीराबाई के साथ में ला करके दे। पवन कुमारी के साथ में देख तो वहां पर जा करके बाबा अगरदास के शादी कर दीस गा। वाह, वाह भाई, भाई। संत हो, सब समाज साहेब दास नाम के बेटा होइस कथे। अहो। एक समय के गुरु के चरण में आकर के समाधि आइस, जेला पूछे तो हमन तो दोनों भाई चल दे रहेन, संत आइन हे तेहा। हाँ। छोटे भाई अगरदास के लेकिन कहि देथे। हाँ, हाँ, हाँ। समाज ला जइसन सपना सुध में दिखे हे, ज्ञान के रस्ता मिले हे, वही प्रकार के बोल देथे, तब वो ठीक हवय कहे, लेकिन जितना वंशावली चलत हे गुरु अगरदास के ये भाई। वाह, वाह जी। चारों झन के शादी होगे। हाँ। अउ शादी गुरु परिवार के। हाँ। यही में ला कथा समाप्त रही। हाँ। बोले संत समाज की। जय।